मुंहिंजी ज़िंदगीअ मौज जा साथी ख़ाकसारो ऐं मुंहिंजा बुज़ुर्ग जेको साथी आहे अब्दुल करीम धामराव साहब ऐं अॼु धामरा जी जमात ऐं अज़म हैदर साहब नाज़िम आला सिंध हिन असांजे इज्तिमा में मौजूदु आहिनि जेको असां मिली करे कयो आहे। हाणे थोरी देरि में मां ख़वातीन खे बि ख़िताबु कंदुमि, उहे बि मुंहिंजूं माइर आहिनि, भेणियूं आहिनि ऐं असांजे हिकु ख़ानदान वांगुरु आहिनि, हिकिड़ी कम्यूनिटी आहिनि। जेकी मां ॻाल्हि कंदो आहियां कि असां हिकिड़ी कम्यूनिटी अहिड़ी रेस था कयूं जेकी दीन इस्लाम जे सही नुक़्ताए नज़र खे मुआशिरे में पेश करे। असां फ़र्द वाहिद थी करे कुझु बि नथा करे सघूं जेसि ताईं असांजा पूरा अहलो अयाल असां सां गॾु न हूंदा। इहा इन जी मिसाल असांखे करने अवल जे इस्लाम में मिले थी पई त रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं पैगाम ख़ुदा ॾिनो त उन हर हिकु खे ॾिनो ऐं पोइ पंहिंजे साथियुनि में बि इहा ताक़ीद कयईं त इहो पैगाम मुंहिंजो पंहिंजे घर पहुचायो। ऐं पोइ उहे सभु ख़ानदान जेके रसूल ख़ुदा जे कलमे ते उन्हनि जे मथां ईमान आंदो अलाह जे मथां, उन्हनि जा पूरा ख़ानदान बि दाख़िले दीन थिया। ऐं इहो हिकिड़ो सिलसिलो आहे। इहा ई सोच, इहा ई फ़िक्र ख़ाकसार तहरीक जी बुनियादी आहे त ख़ाकसार तहरीक हिकिड़ी कम्यूनिटी वांगुरु हिकिड़े हुन निज़ाम जेको दीनुल हक़ जी प्रचार ऐं उन जे ग़लबे जे लाइ जेको प्रोग्राम मुरतब कयो वियो अज़रूए क़ुरान हज़रत अल्लामा मशरिक़ी रहमतुल्लाह अलैह, उहो तमामु इन्हनि शयुनि खां बाला हुयो, कंहिं फ़िरक़ा वारियत खां बाला हुयो, कंहिं नस्ली तासुब खां बाला हुयो। उन में जेके भी दाख़िल थिया उहे दीन इस्लाम जो हिसो थी विया। पोइ उहा हिकिड़ी कम्यूनिटी रेस थी, सम्झो था। उन में न कोई अरबी हुयो, न कोई अजमी हुयो, सभु मुसलमान हुया, कलमा गो हुया। ऐं उन जी शुरूआत उते मके खां शुरू थी त नबी अल्लाह जे उन शइ खे साम्हूं रखंदे हज़रत अल्लामा मशरिक़ी भी ख़ाकसार तहरीक जो इजरा ईअं ई कयो। असां जॾहिं पंहिंजूं तकरीर शरीक कंदा आहियूं या कोई ख़िताब कंदा आहियूं त असां 40 लख घराणनि जी ॻाल्हि कंदा आहियूं, सम्झो था। त ख़ाकसार तहरीक में 1931 खां वठी करे 1939 ताईं जेसि ताईं टकराव थियो, 40 लख घराणा ख़ाकसार तहरीक जे हरकत अमल में। ऐं इहा ई असल वजह हुई तहरीक जी कामयाबी जी, सम्झो था। कि सभु जॾहिं घर जे नंढड़े ॿारड़े खां वठी करे घर जे सरबराह ताईं सभिनी खे फ़िक्री नज़रियाती तौर ते उहे हिकिड़े नज़रिए सां जुड़ियल आहे, हिकिड़ी फ़िक्र सां जुड़ियल आहे, हिकिड़ी आइडियोलॉजी सां जुड़ियल आहे। पर उन्हनि जो हरकत अमल हिकु थी वियो, सम्झो था। ऐं अल्लामा मशरिक़ी अगरि कौल फैसल में तव्हां पढ़ो त उन में बि ख़वातीन सां जेको ख़िताब आहे उन्हनि में बि उन्हनि हिमथायो आहे ऐं उहा मिसालूं ॾिनियूं आहिनि त तव्हांजा मर्द तव्हांजी थपक जे मथां जेकी तव्हां हुननि खे जेकी घर जी ख़ातून आहे, घर जी जेकी आहे उनजी अहल खाना, उनजी हम रकीब हम सफ़र आहे, उहा पंहिंजे घर वारे खे अगरि पुठी ते थपकी ॾेई करे काॾे मोकिलींदी त पोइ फतह क़रीब थींदी, सम्झो था। इहा तारीख़ आहे असांजी तारीख़ इस्लाम में। अगरि फतूहात में मर्दनि अॻियां अॻण त पोइ उन्हनि जे शाना बशाना उन्हनि जूं ख़वातीन हुयूं जिन्हनि उन्हनि खे हिमथायो आहे, जिन्हनि उन्हनि खे ताक़त ॾिनी आहे। अॼु ज़रूरत इन शइ जी आहे। ऐं छो जो हे दीन बि आहे, हे दुनिया में ख़ालसतन इन तहरीक जो इन जो मक़सदियत जो जेको आहे त हे दीन ऐं दुनिया ॿिन्ही खे तव्हांखे वाज़े करे खोले करे थी ॿुधाए त जेके तव्हांजा फ़राइज़ आहिनि बतौर मर्द उहे तव्हांजा ॿिनो, जेके ख़वातीन आहिनि जिन्हनि जी झोली में तव्हांजी नस्ल आहे उनजी सही माने में तरबियत, ऐं उहा तरबियत जे ओसि ताईं सही नथी थी सघे जेसि ताईं उन ख़ातून जो ज़हन उन दीन सां जुड़ियल न हुजे। अॼु फ़लस्तीन खे मारनि था, लेकिन उन्हनि जी माउ जेकी आहे अॼु बि उहा पुटु ॼणे थी। सबसे वॾी मिसाल अथव उहे ख़वातीन जा पुट छो नथा मरनि, उन्हनि जा हौसला छो नथा टुटनि। उहे हौसला इन जे लाइ नथा टुटनि जो उहे महिरियूं उन फ़िक्र सां, उन नज़रिए सां, उन दीन सां जुड़ियल आहिनि। ऐं यासिर अरफ़ात जी हे जो अॼुकल्ह फ़लस्तीन थो हले न, त इन सां हिकिड़ी तव्हांखे मां मिसाल ज़रूरु ॾींदुमि त यासिर अरफ़ात जी जॾहिं तहरीक हुई PLO पैलेस्टीनियन लिबरेशन ऑर्गेनाइज़ेशन, उन में हिकिड़ी माई हुई जंहिंजा 7 पुट हुया।
ख़बर थी ना ॿुधिजो 7 पुट हुया इहा तहरुक हले पियो उन में हुनजा 6 पुट शहीद थी विया माई अची वई यासिर अरफात जी पंहिंजी चवणी आहे त मां ॾाढो बेचैन थी वियुमि त मूंखे अची ॿुधाइनि त फलाणी आई आहे जंहिंजा 7 पुट इन तहरुक में ऐं इन दीन जे ऐं इन आज़ादी जी तहरीक में शहीद थी विया मुंहिंजो हौसलो न पियो थिए त मां हुन सां मिलां मां चुप करे वेठो हुउमि त दरवाज़ो खड़काए करे अंदरि घिरी आई मूंखे अची करे चई यासिर तूं मूंसां छो नथो मिले यासिर तूं मूंसां छो नथो मिले तूं सम्झे थो त तुंहिंजे हिन तहरीक में मुंहिंजा 6 पुट शहीद थी विया हे तुंहिंजी तहरीक न आहे अलाह जी तहरीक मां इन जे लाइ न आई आहियां जो मां तोखे ॿुधायां त पुछां मुंहिंजा 6 पुट छो शहीद थी विया मां पंहिंजो 7हों पुट वठी आई आहियां पंहिंजो 14 सालनि जो पुट हुनजे हथ यासिर चयो मां रोई पिया मुंहिंजी अखियुनि में ॻोड़ा आया त अहिड़ियूं जेसि ताईं महिरियूं आहिनि उन दीन खे कोई मग़लूब नथो करे उन दीन खे कोई किराए नथो अॼु ज़रूरत उन जज़्बे जी आहे उन नज़रिए जी आहे उन फ़िक्र जी आहे अगरि अॼु इहो जज़्बो थी पवे त हे धरती बि तमामु अहिड़नि नुक़साननि खां बची वेंदी तमामु अहिड़नि बेरारवियुनि खां बची वेंदी इहो मुआशिरो तबाही खां बची सघे थो पियो असां फ़र्द वाहिद लेकिन अगरि हिकिड़ी औरत कंहिं नज़रिए सां थी जुड़े कंहिं इल्म सां थी जुड़े त पोइ सॼो ख़ानदान उन सां थी जुड़े मुंहिंजी सोच इहा आहे त तमामु जेके ख़ाकसार आहिनि उहे वमा अहलो अयाल वमा ख़ानदान इन तहरीक में शामिल दो लफ्जों में उर्दू में भी बात करूंगा कि असल नजरिया जो है असल जो दीन है जो दीनुल हक है उसमें यही है कि पूरे के पूरे शामिल हो तो पूरे के पूरे शामिल होने में सिर्फ आपकी जात वाहिदा नहीं है आपके अख्तियार में आपके हल्का उसमें जितने अफराद हैं वो पूरे के पूरे उसमें शामिल हों क्यों कि आप उनके वारिस हो बड़ी अच्छी बात की सालाना शहर धामराव महताब ने कि भाई पूरे के पूरे दाखिल हो और अहलो अयाल के साथ दाखिल और इसके बारे में पुरस्तिश होगी अल्लाह पूछेगा वो बच्चे भी अगर किसी बेरारवी में पड़े तो वो अपने बाप का गिरबान पकड़ेंगे कहेंगे कि तू अगर दीनुल हक पर था तो फिर इसकी प्रचार तूने हमारे साथ क्यों नहीं की क्यों हमें इस चीज से तुमने दूर रखा रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मिसाल हमारे सामने उनका भी पूरा अहलो अयाल वो पूरा अहलो अयाल तो कुर्बान हो गया नस्ल दर नस्ल कुर्बान हो गया कोई मिसाल है ऐसी नहीं तो कहते कि भाई हमारे नाना का मजहब था हमारे दादा का मजहब तो नहीं था हमारे नाना का मजहब था हमारा क्या काम हम इससे अलग होते हैं लेकिन उन्होंने इस चीज को दीनुल हक समझकर अपने नाना के उस पूरे प्रोग्राम को क्योंकि रसूल खुदा के पास बेटे की औलाद ही नहीं वो कमी वो खानदान की वो कमी उस नवासा रसूल ने भी और उसने बेटा बनकर दिखाया हक और बातिल के सामने उसने हक की प्रचार करके ये चीज बता दी कि ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह का वो पैगाम वो मेरा नबी वो मेरा अल्लाह सच्चे अब ऐसे ही जज्बों की जरूरत है हमें अपने खानदानों को अपने अहलो अयाल को हमारी तमाम उन सारी चीजों को हमें एक करना और यही हमारा फर्ज है इसीलिए ये मैंने आपका इज्तिमा बुलाया वरना मेरी जुमे पर आपसे मुलाकात होती है मैं सिर्फ मर्दों तक नहीं रखना चाहता इस तहरीक को मैं इसको तमाम खानदानों तक फैलाना चाहता हूं और इस नजरिए से ये चीज मैं यहाँ दुनिया खाकसार जो सुन रही है उसको भी कहता हूं कि अपने मरकज के साथ फिक्री नजरियाती खानदानी तौर पर जुड़ना तुम्हें पड़ेगा ये दीन है ये सच्चाई है ये नेकी है
یہ دین کی سربلندی کا پروگرام ہے اور اس کو اسی تناظر میں لے کر چلنا ہے، ورنہ پھر تمہاری خاکساری نہیں ہے۔ سن لو میرے، جہاں بھی دنیا کے کسی بھی کونے میں بیٹھے ہوئے خاکسارو، تم جب تک اس فکر کو اپنے خاندان، اپنے اہل و عیال، اپنی بچوں کے ساتھ مل کر کیوں اللہ کا مددگار جو بننا ہے، اللہ نے مدد مانگی ہے، اس دین کی سربلندی کے لیے مدد مانگی ہے۔ وہ کون تھے؟ وہ نبی کے ساتھ کون تھے؟ وہ اس کے مددگار تھے، اس کے دوست تھے، حبیب تھے، اس کے دوست۔ وہ اللہ کا حبیب تھا، یہ اس کے حبیب تھے، اس کے ساتھی تھے، اور بما اہل و عیال تھے۔ بدر اور حنین میں خواتین کھڑی ہوتی تھی، خواتین ہی نے بھرپور ساتھ بھی دیا ان کا، ان کے جذبوں کو اجاگر کیا، ان کے اندر بہادری اور شجاعت بھری ہے، ان کو میدان جنگ سے پیچھے نہ بھاگنے کا کوئی سبق ان کی خواتین نے نہیں دیا۔ تبھی تو تحریکیں، انقلاب، یہ ایسے دین کی سربلندی کے پروگرام تبھی کامیاب ہوتے ہیں۔ یہ خواتین کا اہم رول رہا ہے، اللہ کی نظر میں بھی رہا ہے۔ حضرت عیسیٰ کو کیسے پیدا کیا، وہاں خواتین کے رول کو دیکھ لیں، اس کی پاکیزگی، پاک دامنی کی قسم اللہ کھاتا ہے، اور پھر اس نے ایک ایسا بیٹا پیدا کیا جس نے اس کے پیغام اپنے لوگوں میں سربلند کیا۔ اور پھر ایسی مثالیں ہمارے پاس بھی موجود ہیں۔ کیا رسول خدا یتیم نہیں تھے؟ اس کو کس نے پالا؟ یہ سارے کے سارے سلسلے جڑے ہوئے ہیں، عورت اور مرد کا ساتھ پہلے دن سے ہے، اور ہر ایک کا مقام کو متعین اللہ نے کر دیا ہے۔ ہم کچھ نہیں کر سکتے، ہم کچھ نہیں کہہ سکتے، لیکن اللہ نے جو مقام متعین کر دیے ہیں اسلام میں، انہوں نے عورتوں کو ایک بہت بڑا مقام اور عزت اور منزلت بخشی ہے۔ اگر ہم صحیح اسلام پر آ جائیں تو یہ رونا ہی رونا بند ہو جائے گا۔ جو آج خواتین جو ہے نا عورت ڈے منانے والے دن کرتی ہیں، یا دوسرے دنوں پر آ کر اپنے حقوق کے لیے آواز بلند کرتی ہیں، کیونکہ وہ چیز رہی ہی نہیں۔ میں جب کہتا ہوں کہ یہ فرقہ واریت ہے، اس فرقہ واریت میں ہر ایک نے اپنے اپنے تئیں اپنا سب کچھ گھڑ لیا ہے، اور اسی کے تحت سب کچھ چل رہا ہے۔ لیکن وہ جو دین تھا، وہ جو دین الحق تھا، اس میں یہ ساتھ ساتھ تھے۔ ان کو حوصلے ان کے گھروں سے تھے۔ اسلام کی عسکری زندگی میں بھی علامہ مشرقی رحمۃ اللہ علیہ نے ذکر کیا ہے ایک ایسی خاتون کا جس کا باپ آ کر 18 سال کی جنگ لڑ کر آیا، اور اس نے کہا میرا بیٹا کہاں ہے؟ تو اس نے کہا کہ جمعہ نہیں پڑھا کیا؟ امام مالک کی بات کر رہے ہیں۔ امام مالک کا والد 18 سال جنگ میدان میں، اور اس کی جو بیگم تھی اس نے اپنے بیٹے کی ایسی تربیت کی۔ تو یہ ساری مثالیں ہیں ہمارے اندر، یہ مثالیں، ان مثالوں کو کے لیے، کیونکہ ان سے ہماری نسل آنی ہے۔ ہمیں اللہ نے اختیار دیا ہے، ہمیں مردانگی کی وجہ سے اختیار ہے کہ ہم پیدا کریں، لیکن ان بیٹوں کی تربیت تو وہ کرے گی۔ اس تربیت گاہ کو ایسا ماحول دینا پڑے گا۔ آج مغرب کی یلغار ہے تمہارے اوپر، بھارت کی یلغار ہے تمہارے اوپر، پورا کا پورا کلچر بدل دیا ہے انہوں نے، اٹھنا بیٹھنا بدل دیا ہے، زبان تک بدل دی ہے۔ ہمارے چھوٹے بچے اب اردو میں ہندی کا الفاظ استعمال کرتے ہیں۔ کیوں؟ کہ وہ جو ڈرامے دیکھتے ہیں، جو شوز دیکھتے ہیں، جو پروگرام دیکھتے ہیں، ان میں ان کی تمام چیزیں کوئی ان کی ذہن سازی اس طرح سے کر رہا ہے۔ اسی لیے تو سونیا گاندھی نے کئی سال پہلے کہا تھا کہ ہم ایک کلچرل انویژن لا رہے ہیں۔
کلچرلی ہم انویٹ کر دیں گے پاکستان کو, ہم فتح کر لیں گے پاکستان کو, بھلے جغرافیہ فتح ہو نہ ہو, لیکن یہاں کا اٹھنا, یہاں کا بیٹھنا, ان کی شادی غمی کے تمام طریقہ کار. آج ہماری شادیاں دیکھ لیں, ہماری شادیوں میں جو رسم و رواج ہے کیا وہ اسلامی ہے؟ It is influenced by the ہندویتا. یہ ساری چیزیں ایک ذہن کے ساتھ سوچنے کی ہیں, سمجھنے کی ہیں, اور ہم ان ساری چیزوں کو ایڈریس کر رہے ہیں سلولی, گریجولی. اسی لیے کہتا ہوں کہ جو خاکسار تحریک ہے یہ آپ کو صحیح معاشرت اور اپنی اقدار کے اندر آپ کو تمام چیزیں آپ کی نسل تک. کیوں کہتا ہوں میں آپ کو کہ اپنے بچے لاؤ یار, ایسے ایسے بچے لاؤ. جب ان کو دیکھتا ہوں تو مجھے اپنا مستقبل نظر آتا ہے, اس تحریک کا عروج دیکھتا ہوں ان کے چھوٹے سے چہروں میں, حوصلے کے ساتھ, یقین کے ساتھ. اور انہوں نے ہی تو چلانی ہے نا. اگر ہمارے تو یہ چٹے پڑ گئے, انہوں نے اگر یہ ہم پیدا نہیں کر کے گئے تو پھر کچھ نہ کر کے گئے اس تحریک کے لیے, اس نظریے کے لیے, اس دین کے لیے, اس دین کی سربلندی کے لیے, اللہ کے لیے, اللہ کے دین کو سربلند کرنے کا جو چیز ہے, پھر گریبان ہمارا ہوگا اور ہاتھ ادھر روز محشر اللہ ہم سے ضرور پوچھے گا کہ بتاؤ تم نے اپنے بچوں میں, اپنی نسل نے اس دین کی سربلندی کے لیے کیا پیغام دیا. روٹی اچھی دی, کھانا اچھا دیا, پہننا اچھا دیا, اٹھنا اچھا دیا, بیٹھنا اچھا دیا, رشتے, لیکن جائیداد بھی ان کے پیچھے, مال و اسباب بھی پیچھے چھوڑ کر آئے, لیکن میرا دین ان کو دے کر آئے. پھر کیا ہوگا تمہارے منہوں میں, کیا ہو سکتا ہے تمہارے منہوں میں؟ تمہارے منہ میں کچھ بھی نہیں بچا. اسی لیے میں نہیں تو مجھے تو کوئی ذاتی طور پر نہیں ہے, پیچھے تحریک چلتی آئی ہے, میں بھی ویسے ہی تحریک چلا کر چلا جاتا ہے. بس ٹھیک ہے, آ جاؤ بھائی, یہ کر دو, وہ کر دو, وہاں احتجاج ہے, وہاں بھوک ہڑتالی کیمپ ہے, وہاں پر جناب آپ کی سرکردگی میں جناب قمر الدین صاحب کی, جناب عبدالحفیظ صاحب, قیوم صاحب, آپ وہاں جاؤ, آپ وہاں جاؤ, یہ جاؤ, وہ جاؤ. بھائی تحریک تعارف چل رہا ہے, بس ہم یہی, لیکن نہیں, ہم نے سوسائٹی کے, معاشرے کے ان چیزوں کو جہاں سے خرابی اٹھ رہی ہے ان کو رکھیں. ڈاکٹر پھر کس طرح ہوئے؟ جب مرض کا ہم تشخیص نہ کر سکے تو پھر دوا کہاں سے لائیں گے؟ دوا کس کو کھلانی ہے؟ اس ایک شخص کو نہیں, وہ دوا, وہ تریاک, وہ جو زہر میں ہمارے بدنوں کے اندر وہ جو زہر کئی اشروں سے, کئی صدیوں سے سرایت کر چکا ہے, اس کا تریاک یہ دین ہے. اور وہ اس معاشرے کے ہر فرد کو دینا لازم ہے وہ تریاک, وہ چاہے اس عمر کا ہو, چاہے اس عمر کا ہو, یا وہ جو اندر خواتین بیٹھی ہیں. وہ ضروری ہے. اسی لیے میں آپ سب کا شکر گزار بھی ہوں, کیونکہ یہ جو عمل ہے یہ ہم نے پہلے کبھی نہیں کیا, لیکن اب اس کی بنیاد میں رکھ رہا ہوں. سن رہے دنیا خاکسار, اس کی بنیاد میں رکھ رہا ہوں. میں جہاں بھی آؤں گا میں اسی طرح کے اجتماعات چاہوں گا کہ وہاں ہوں, تاکہ ہم ایک نظریے پر اس مٹھی کی طرح مضبوط ہو جائیں, اور اس دین کو ہم سب کی ضرورت ہے, نہ کہ ایک فرد واحد کی, کہ وہ وردی پہنے اور کندھے پر بیلچہ اٹھائے اور آ جائے کہ جناب میں حاضر ہو گیا. یہ مجھے منافقت نہیں چاہیے, یہ منافقانہ عمل. یہ پیچھے تحریک اسی وجہ سے زوال کا شکار ہوئی کہ جو خاکسار ہیں ان کی بچوں کو پتہ ہی نہیں ہے کہ ہمارے باپ اٹھ کر کہاں جاتے ہیں, کیا کرتے ہیں, کیا بولتے ہیں. پھر وہ ان کے اوپر ہنسی بھی کرتے ہیں, مذاق بھی کرتے ہیں کہ تمہیں کیا ملا خاکسار تحریک. خاکسار تحریک کوئی قارون کا خزانہ نہیں ہے کہ تمہیں اور تمہیں یہاں سے نوٹ بٹنا شروع ہو جائیں. یہ دین ہے, یہ دین کی سربلندی ہے, یہ آخرت ہے تمہاری. اور جب
تم اس آخرت کو سچا کرنے کے لیے آگے بڑھو گے تو یہ دنیا بھی تمہیں ہی ملے گی، اس دنیا کی تمام اسباب بھی تمہیں ملیں گے، وہ جنات فی الارض کے تمام انعامات بھی تمہارے قدموں میں آئیں گے جب تم مل کر چلو گے، سب مل کر چلو گے، ایک نظریے کے ساتھ چلو۔ وآخر دعوانا الحمدللہ رب العالمین۔